एक कढ़ी के सब्जी दे हवय और एक कुछ और सब्जी है। और ये मोर समझ नहीं आते, वो हा कलाकार मन अभी हमन पहुँचे हवय। तो जाते हैं राखी खाना, अंधियार होथे, मजा अंदर नहीं तो खाना ना खा कर। जय छत्तीसगढ़, सबो संगवारी मन ला राम राम। तो संगवारी हो, आज हम पहुँचे हैं फिल्म प्रमोशन में, पिक्चर के नाम है तहीं मोर सोना, जेकर सबो स्टार कास्ट से आज मिलने वाला है। और देखते हैं, और हमन ला आते साथ welcome करिस हे फूल से, जो काफी अच्छा लगिस हे, सिजरी ला भी दे रहे, काफी अच्छा लगथे कि ऐसे जाबे कहीं जगह मान सम्मान मिलथे, बहुत अच्छा लगथे हमन ला। अभी हमन ला पूरा दिखा देना कौन कौन आए हवय, कि सब यूट्यूबर मन आए हे संगवारी। संगवारी हो देख सकत हमर सबो संगवारी मन आए हे, देखे वो गुल फूल दे हे बबलू भैया और हमर अध्यक्ष नरेश भैया हवय। और आप मन मिलाने वाला ना आज के मेहमान से, मेहमान में देख सकत संगवारी हो पिक्चर के सबो स्टार कास्ट मन पहुँचे हवय आज। और अभी हमन पूरा बातचीत करबो और पिक्चर के बारे में जानबो, हीरो हमर हीरोइन भैया सब चीजें। और चला वीडियो में बने रहा संगवारी हो, फिर मिलथन आप मन ला। संगवारी हो, मैं बता देना चाहता, अभी हमन हवन रायपुर के गढ़ कलेवा, जहाँ पर आप मन ला पूरा छत्तीसगढ़ी व्यंजन मिलथे खाए बर, और दार भात बासी सब मिलथे यहाँ। और जो बोलथे ना छत्तीसगढ़ी में जो रोटी वगैरह रहिथे, फरा चीला, सब यहाँ मिलथे आप मन ला। एक पूरा छत्तीसगढ़ी खाना पीना आप मन ला यहाँ मिलही। संगवारी हो देख सकत ह, अभी पूरा इंटरव्यू की तैयारी वगैरह चलने वाला है। और यहाँ पर देख सकत ह फोटोशूट वगैरह भी होथे। हमन पहुना मेहमान मन जहाँ से फोटोशूट करथे, वो भाई मन फोटो वोटो खींचत हवय। और चलो फिर वीडियो में बने रहो। इधर हमर भाई साहू ब्रदर्स। चलो ठीक है, वीडियो में बने रहो संगवारी हो। तो संगवारी हो, अभी इंटरव्यू वगैरह तगड़ा चलत हे, एती देख सकत हो सामने में। और अभी हमन इंटरव्यू वगैरह ले डाले हन। ये वीडियो में अलग से डालहूँ इंटरव्यू, और वीडियो आप मन ला अलग से मिलही देखे बर। तो अभी हमन फिलहाल खाने वाला हन खाना पीना, पूरा छत्तीसगढ़ी कल्चर वाला, जैसे कि आप मन ला बताए हवं, रायपुर के गढ़ कलेवा में पूरा छत्तीसगढ़ी खाना पीना मिलथे कहिके। तो चला संगवारी हो, आप मन ला दिखात हन का का आथे कहिके। तो सबसे पहले हमर संगवारी भाई ला नवा आईफोन के लिए बहुत बहुत बधाई हो। Thank you, thank you. हाँ, ये आईफोन डाले भाई हा। तो संगवारी हो देख सकत ह, अभी हमन गढ़ कलेवा पहुँचे हन। गढ़ कलेवा में देख सकत ह का का दे हवय। पहली तो हवय एमा एक कढ़ी के सब्जी दे हवय और एक कुछ और सब्जी है। और ये मोर समझ नहीं आते, वो हा बैगन वगैरह सब्जी है। ये रहिस दाल है, इसका दाल और चावल, जैसे कि पता है। और हमन ला का दे, मैं दिखात हंव आप मन ला। ये भाई ला गुलाब दे हे मैडम हा, तेला साइड में रख दे। और ये हरे चावल, अब ऐसे हो गए। और का का दे हमन ला दिखात हंव। यहाँ रोटी दे हवय और पूड़ी हवय और एक काय, का बोलथे एला भाई, मीठा वाला, एला का कहिथे? एला? अइरसा रोटी, ऐसे, अरे, हमर गांव तरफ अलग बनाथन, लेकिन थोड़ा सा अइरसा रोटी है। ये डिस्को है, लेकिन खिसको पापड़ है। चलो संगवारी, फिर शुरू करथन और सब संगवारी मन खात खाना वाना, और हमू मन खाना वाना खाथन। समझ नहीं आत, बड़ा कन सक लागे। संगवारी हो, अभी हमन को के खाना पीना हो गए हवय और संगवारी हो, देख सकत ह पूरा कलाकार मन अभी हमन पहुँचे हवय। ए भूत परेत, तोर खाना हो गे रे? खाना हो गे? तो जाते हैं राखी खाना, अंधियार होथे, मजा अंदर नहीं तो खाना ना खा कर। और ये मैडम मन फोटो वोटो हवय और सर हमर हीरो हे रे। जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, अभी फोटो शूट चलत हवय। अभी चेक आए तो खाना वाना, अबे वो सब चीज छोड़, जा खाना खाते हैं, आँखी कान तो चिपकत हे। हाँ, हाँ, चल, चल। संगवारी हो। चला। और बाकी सब और लाइन से हवे जो कि आने वाला है। तो संगवारी हो, आप मन बस इंतजार करो और बहुत ही अच्छा अच्छा आने वाला है। त संगवारी हो, दिन ले शाम हो गए, शाम से रात होने वाला है। हमन के लगातार इंटरव्यू चलत हवय सिलसिला ह। पिक्चर के नाम है तही मोर सोना, जेकर आज इंटरव्यू होइस हे यहाँ पर। पूरा सबो स्टार कास्ट मन आ रहिस हवय, तेमन से बातचीत करे हवन। और इंटरव्यू वाला वीडियो आप मन ला पूरा देखे मिलही, डिस्क्रिप्शन में ओकर लिंक डला गे हवय। और चलो तो फिर वीडियो मैं यहीं पर खत्म करथा। और जैसे कि अभी मैं बताए हन, हमन गढ़ कलेवा रायपुर में। तो चला संगवारी हो, वीडियो ला यहीं पर एंड करथा। I hope ये वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही। संगवारी हो, वीडियो अच्छा लगिस होही तो वीडियो लाइक कर दू, चैनल पर नवा हे तो चैनल ला सब्सक्राइब करके बेल आइकन बटन ला प्रेस कर दे। फिर मिलता नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद। संगवारी हो, वीडियो अच्छा लगिस होही। हाँ। तो लाइक कर दू, शेयर कर दू, सब्सक्राइब कर दू। फिर मिलथन नेक्स्ट वीडियो मा, तब तक के लिए जय हिंद, जय छत्तीसगढ़।